तो सा हरेंद्र जी, जिण टेम रे मायने कांई बात बणी है। अरे। जिण समय रे मायने आपने को लारले भाग रे मायने कंवर साहब सूरी शिकार किया और खेत रे मायने बड़गो आगे। हाँ। अरे लड़की मना कर दी रे बाद रे मायने आपने को राजा रा कंवर हा। अरे। अरे लड़की रे माथे रीस गुस्सो करियो न परिवार रा कियो, भाई देखो आपां ने अठे रहणो है। अरे। नी वे तो बाईसा पनाई दां। हाँ। अब बाईसा ने पनावणो आपने को विचार करियो। अरे। अर विचार करियो जद तक आपां लारले भाग रे मायने सुणाई चुका। हाँ। अब पिताजी बड़ा खुशी हुया। अरे। और बाड़ा रो पिलसो खोलते ही बाबो आपने को आपरी खत रे माथे हाथ फेर। हाँ। अर बड़े कोड ऊं आपरी बेटी ने कह्यो, डीकरी, अरे। लारला करमां री पुण्य आछी घणी करियोड़ी दिसे है। हाँ। अर थारे लारे तो मने लागे आपणो आज पूरो परिवार ही तीर। यो। भाई आज ही तो मोटे ठिकाणे संजोग हुयो है। हाँ। और वेणी रा हजार मार्ग है। अरे। भगवान किणी प्रकार किणी मिलाई दे, कीं ठा पड़े को। अरे। अरे सुअर रे घाव। हाँ। अरे दो असवारियां री मौत रे मिसवा थारे। अरे। अर थारो और कंवर रे साथे भाई ब्याव रो संजोग सजियो तो। अरे। आज सिंझ्या रा ई आपने को कंवर साहब रे साथे थारो ब्याव है। हाँ। अने राजकुमार रे ब्याव रे मायने मोर तारा पड़पच्चा। अरे। अरे वे को। अरे। क्यों पुराणी टेम में बडेरा कह्यो भाई बाहर चढ़िया पनीजता। हाँ। खुद ने टेम नी मिलतो तो आपरो खांडो कटार भेजते जद बिना ती पनान आपने को लियावता। हाँ। धर्मपत्नी ने। अरे। तो इणे वास्ते मोरत दूजा देखता को। अरे। सूर नहीं देखे टीपणो। हाँ। आ ईज सोचता दिल में भाई सूरवीर वे जको टीपणा संजोग देखे को। अरे। अरे वारी इंचिया री आपने को सिरे ज मोरत वे। हाँ। अरे डोकरा बादशाह कियो, डीकरी। अरे। अरे दुबारी रो ओ काम है जको तू छोड़ दे। हाँ। अरे थारी माँ ने बोलाई दे। अरे। अरे राणी विया रे बाद रे मायने बूढ़ा माईतां रे माथे दया राखजे। हाँ। पिताजी कियो, बेटा, आ नी है थने मोटे ठिकाणे पनावां राजकुमार रे लारे। अरे। अरे आ नी है मोटे ठिकाणे गया रे बाद में तू माईतां ने भूल जावे। हाँ। तो आ डीकरी घणी है टीरी भी। अरे। तो ही उणी रीस काबू रे बारे हो। जी। अरे आपने को बारे कहते ही। हाँ। पिताजी कह्यो हो। अरे। अरे बुढ़िया बारे कहते ही दुआरी रो काम तो आपने को बीच में ही छोड़ दियो। बीच में छोड़ दियो, पण ब्याव री आपने को कोडई ही को। अरे। दोनों हाथां रे मायने झागां आपने को चढ़ियोड़ी चरी ले। हाँ। अन वा आपरे पिताजी रे खने आई। आई। अरे खने आवते ही आपने को अध बावली वे। हाँ। उण मान कह्यो, बारी आंखियां रे मायने आंखियां गड़ान पूछ्यो। अरे। पिताजी कांई कह्यो? हाँ। कंवर साहब रे साथे म्हारो ब्याव थापियो। अरे। अरे उण रे भाई अकरम री, अरे आपने को थारी निमलाई रो दंड मैं क्यों भुगतूं? हाँ। अकड़ाई तो बे करी। अरे। निमलाई थां करी, हाथा जोड़ी न बा दोनां रो है जको गुनो है जको लड़की कियो मैं कीकर भुगतूं? अरे। अरे ओ थां कांई न्याव निवेड़ियो म्हारो रिश्तो न बारे हाथे। उण रे हाथां सूं चरी हेठे पड़। ये। चारूं कानी दूध उछल गो है। हाँ। अरे विगजी बाप बेटी रे, अरे गाबा रे माथे दूध रा छांटा पड़िया है। अरे। तो डीकरी ने तो जाणे इणा भांत री आई रीस जिको हैंग सुध बुद्धि भूल। यो। अब बा तो झट देती री हेठे लुळ परी। हाँ। अर पिताजी रा पग झालिया। हाँ। और लड़की बोली, इण बीचे तो मने कोई बेरे बावड़ी रे मायने दरकाई दो। अरे। बेरे में नेक दो, भचीड़ दो भाई, अबीर तो बोली। हाँ। अरे भाई, जिण पति रो मैं माजनो गमायो, हाँ। माठ रे माथे म्हारे जचे ज्यूं मैं बोली। अरे। अर थे मने उणे लारे करो। हाँ। अरे मैं एड़ो कांई कसूर करियो पिताजी। अरे। अर भली म्हारी बोटी बोटी कर परी न भली जीव जिनावरां ने चुगाई दो। हाँ। पण म्हारे गुना री है जकी थे रिश्या करो। अरे। अरे मैं उण राजकुमारी राणी बणूं को। नहीं। म्हारा मन री है जकी भाई कहनी, मैं तो म्हारी मन री ज महाराणी रहणी चाहूँ हूँ। हाँ। अर मैं कोई ढोर डांगर पशु हूँ को। नहीं। जको मने राड़ी है जकी थमाई परी थे दूजा रे लारे करो। हाँ। अरे किणी दूजे ने परणावो। अरे। अरे इण बीचे भाई इण आदमी रे हाथ में परणीजणी चाहूं को। क्यों सूरापुर रो तो मैं देख लियो। हाँ। इतो मैं कह्यो काजी वियो थी बोले बोले नीची धूण करियोड़ो हुणता जणा मने ठा तो पड़गी भाई सूरापुर रा केड़ा के। अरे। अर इण बीचे गळा रो तो टूंपो दे परी। हाँ। अर मार दो जको ठीक रही। अरे। पण मारे मन माडे ओ ब्याव आपणे को मत करो। हाँ। अर लड़की कयो थारा पग झालूं। अरे। तो पिताजी आधा अचुंबा में रेगा अर आधी रीस रे मायने कह्यो, डीकरी। अरे। थू कठी त्रिकाळ अर पागल वेगी है। हाँ। अर झूंपे आयोड़ा भाग ने तू ठोकर मारे। अरे। जौड़ी रा रूपाळो तने भरतार मिलियो है। हाँ सा। अरे लाखां रे मायने टाळको राजकुमार है। अरे। फेर मोटी राज्य राजधानी रो मालिक है। अरे। अरे कर सीता जी नहीं इसको विया सरे। हाँ। एड़ो घर देखे ने एड़ो पति देखे नी, जण केड़ी केड़ी लड़कियां नी ईरको वे जावे। अरे। अर तू बेटा हाल ताई टाबर है। हाँ। अर भूंडो भलो सोचणे री थने अर अंगई होजी है को नहीं। थू जाणे के मैं थारो भूंडो चिंतां बेटी री बाप। हाँ। माई तो कदी बेटी रो भूंडो थोड़ी चिंते है। अरे। अर किणी दूजा आगे एड़ी बिरड़ी बात करी नी। हाँ। तो लोग खींकरा करेला, लोग हंसेला। हाँ। ठीक है नी? अरे। एन म्हारी लाडली बेटी, रीस रे अर कारण जो तू आपो बिसरगी है। अरे। आज पहला कदी पिताजी ने अर तू अवोड़ो नी दियो। अरे। अर आज इण शुभ घड़ी रे मायने बिरथा तू बंच घाले। हाँ। अर बेटा थने आ काई बात री कावळ सूझी है? अरे। आपणे आंगणे तो आज अणचींतियो हुरज आपणे को आई परो। अरे। एन खिरियो है। अर बीकाण धरती रो राजकुमार है। हाँ। अरे आज इण झूंपे आपणे तोरण बांधेला। अरे। आपां तो आम आदमी हां, कोई गांव मालिक हां को। अरे। अरे आज आपणे है जको भाई झूंपे तोरण बांधी। हाँ। एड़ा बड़ा भाग। हाँ। अर जकने तू आडी देवे बेटा, थारी अकल रे कठी उदई तो को लागी नी। अरे। आ बात कही उण टेम में हरेंद्र जी लड़की डुसकियां भरीज परी। हाँ। अर बोली, मने मारो दुख दर्शावणो हो जको तो बा मैं थारा आगे दर्शाई दियो। हाँ। अब एक आखरी मुंडा बारे काढूं को नहीं। हमें भाई थाने दाई पड़े नी, लड़की पिताजी ने कह्यो ज्यूं करो। हाँ। अरे सेवट तो आप रे जे भाई जचेला जकी ज बात पार पड़ी। अरे। मैं तो बेटी हूँ। अर थे माई तो करो जकी मने मंजूर है। हाँ। आ कह परी बात तो पाछी दोबारा आपणे कू अर दुआरी करने वास्ते रवाने हो। जी। तो हरेंद्र जी थोड़ी दाल बाद रे मायने माँ बुलावने आई। अरे। तो बोली बोली हाथे टुरगी है। हाँ। अरे कंवर साहब रा साथी कोठड़ी रे मायने आन विराजमान वेगा है। अरे। अरे ढोली ढोल बजावण लाग गया। अब सरदा जोग झूंपा रे मायने ब्याव री तैयारियां होण लागी है। अरे। कड़ू मारी लुगायां भोली वे परी। हाँ। अरे ब्याव रा बधावा रा गीत गावण लाग गया। अने पंडित जी चंवरी मांडी है, तेल चढ़ती वगत डीकरी रे। हाँ। अरे ठड़ाक ठड़ाक आंख्यां रे मायने आंसू टलकण लागा है। अरे। अरे माँ री आंख्यां रे मायने आंसू आ गया। देखन बोली, बेटी, अर पावणा ने तो एक दिन बेटी सिधारणो ही पड़े। अरे। घरे आयोड़ा मेहमान आपां 2 दिन 4 दिन रोक लां, बिनो आगे थोड़ी रुके। हाँ। अर बेटी ने एक दिन आपरे घरे जावणो पड़े है। अरे। अरे राणी बणिया आपणे कू। हाँ। अरे जामण ने आपणे कू बेटा भूलजे मती, बिसराजे मती। अरे। मारो इतो कहणो, तू जाय परी राजमहला में बैठ जाला। हाँ। अर म्हाने मायतां ने भूल जावेला। अरे। अर बगत रे माथे तू परिवार रो ही काम काढजे। हाँ। अर थने तो बेटा मारी आई ज भोळावणे। अरे। तो बेटी कीं जवाब हरेंद्र जी नी दियो। हाँ। माँ री छाती रे मायने मुंडो देर भूं भूं रोवण लागी है। अरे। अरे घाव चकिया सूरो लारो करता। हाँ। अरे असवारा सूं तो वो खेत री रुखाळी कर ली ही। अरे। पण सरणे आया सूर री तो आपणे कू अरे सामी तो करणी नी, जरूरी नी जोवण लागी। हाँ। ठीक है नी, सूर री रुखाळी कर ली, पण हमें खुद रे जोबन री रुखाळी वा कीकर करे? अरे। पण हगळा घराळा रे बिचाळे बा आपरी हाँ। अरे रुखाळी नी कर सकी, तो पूरो परिवार, पूरो गांव हो। अरे। पण सब रे सामने लड़की विचार करियो, खेत री रुखाळी मैं कर ली। हाँ। अर सूर री रुखाळी कर ली, उणने नी मारण दियो, पण हमें अपणे शरीर री रुखाळी है जको अपणूं वे को नहीं। तो शरणे आया सूर रे सामी तो हाँ। अरे करड़ी निजरूं आपां नी जोवण दियो। अरे। पण हमें अपणे शरीर हामी काई आंवळी निजरूं जोई के करड़ी निजरूं जोई। हाँ। आपां उणी रुखाळी कर सकां को नहीं। अबे अठे निबळी कन्या। हाँ। और आपणे को आ 16 साल री आपणे को उम्र। अरे। पण 16 साल री उम्र ही नी। हाँ। जिती हरेंद्र जी बा होळे आना ही परबसी। अरे। अर बेटी माईतां रे घरे मायने नी खटे। हाँ। तो साथणियां उणे भाग ने सरावती थकी आ ईज कयो। अरे। के साथे आपणे को केवो बाई जी तो म्हे थारे हाथे सेवा में हाल जावां। हाँ। अर थारी हाथणी अड़तड़े जे बाई जी केवे तो म्हे बाई जी रे हाथे मोटे ठिकाणे हाथे हालां हाथे करने। अरे। अर आपणे को कंवराणी हगळी बातां सुण सुण। हाँ। अर मांय री मांय रोवती रिवी ही। अरे। अर रोवता रोवते वो ब्याव रो हगळो कार्यक्रम हो। हाँ। जको हगळा गीत गाईज दिया। अब ब्याव संपूर्ण होयो अर मेड़ी रे मायने आपणे को गावा घी रो दियो जगायो। अरे। अर जगार मेल री तैयारी करी है। हाँ। तो साथणियां मांडाई आपणे को कंवराणी ने मेड़ी रे मायने। अरे। अर बारणा ताई धकेलती धकेलती मांडी लेन गिवी। हाँ। जमाई साहब ऊपर मेड़ी में बैठा। अरे। अर बाई जी री हाथणियां बाई जी ने मांडी मेल में ले परी न गिवी ही। हाँ। अर कंवर साहब मेड़ी रे मांय पिलंग रे माथे बैठा। अरे। अने आपणे को एक घड़ी री उडीक ही, थाने ठा है के। हाँ। बैठा बारणा हामी टुक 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 झांके है। अरे। के भाई ब्याव शादी तो होगी, हमें कंवराणी सा मेल में पधारी है। हाँ। कंवराणी आपणे को बारणा माथे आई परी। अरे। अर पग रोप दिया। पग रोपिया उण टेम रे मायने साथणियां आपणे को आपस रे मायने बातचीत कर। हाँ। अर देखन बोली है बेटी री बाई। अरे। अर लाख मोतियां वाली इण लाखीणी रात ने। हाँ। अर यूं बारे है जको ऊभा पापो काटिया हरे को। नहीं। लड़की ने समझाई के लड़की, आज थारे वास्ते आ रात नी। हाँ। लाखीणी रात है, शादी री पहली रात है। हाँ। दोनों पति और पत्नी रो पहलो मिलन है। अरे। अरे कंवर साहब, यार तू आज शादी वेते ही लड़की हूं बेटी हूं सीधी कंवराणी बण गई है। हाँ। इणे वास्ते बारे पग रोपन क्यों ऊभी है? अरे। अर ऊभी ऊभी हाव जी इण लाखीणी रात रो तू क्यों पापो काटे है? अरे। अरे यूं पापो काटिया काम हरे को नहीं। पण आपणे को हरेंद्र जी लड़की तो खूंटे री गळे यूं एक ठोड़। हाँ। अन रूपणे रा आपणे को ढबला घणा ही करिया। अरे। पण लड़कियां कियो बाई जी हमें घणा पग रोपणा आछा को नहीं। अन लाज लाज रे भाई जागा होपिया करे। हाँ। अर एड़े पछे टणकेल आपणे को राणी जी हो। हाँ। तो बोली म्हारो माथो बढ़ाई देजो। अरे। पण जको रीति रिवाज है वो तो थाने पूरो करणो पड़ी, मेड़ी में आपने पधारणो पड़ी। हाँ। आ कहर हगळी हाथणियां मिल परी हरेंद्र जी। अरे। अन कंवराणी ने मायने धकेल मांडी। हाँ। अर बारलो कुंटो जड़ दियो। बारलो कुंटो जड़ियो, नवी बींदणी किवाड़ रे पूठो दे परी। हाँ। अर नीची धूण करिया आपणे को मेल रे मायने उठी ऊभी रे गी। अब आ मेल रे मायने आयगी लड़की, आ बाई ने पूगा जको मेड़ी रे मायने मांडी बाळ बारू आडो देन जाती री है। हाँ। अर कंवर साहब रे मन रा जाणिया हुया है। अरे। के इणी वास्ते ही तो ही आपणे को वे कंवर साहब। हाँ। अर गरीबां री मनचीती नी वी। अरे। इण वास्ते आपणे को वे गरीब हा। हाँ। क्योंकि भाई लड़की रा परिवार आपणे को आम आदमी हा। अरे। वे जको मोत बड़ा राजा रा कंवर हा। हाँ। जे मन री जाणी वेगी। अरे। और लड़की री मन रे जाणी हुई को नहीं। ता कंवर साहब पिलंग ऊभा होई परा। हाँ। अन डोढ रे मायने बोलिया। अरे। के सा मेड़ी है, खेत रो माळो है को नहीं। अन भली आदमण खांदे। हाँ। अर गोपणियो तो थने लावणो हो। अरे। ओ महल है। हाँ। अर शादी हुई, पति पत्नी रो मिलाप है। अरे। ओ कोई खेत आलो खेड़ी रो माळो है को नहीं। अर पछे मती पागती। हाँ। अर आवता बोलिया, अठे थारी करलावण है जको चले को नहीं। खेत आली रीस तो खेत री माठ माथे रेगी। हाँ। अर रुखली बिना रंजत नी वे। अरे। तो आपणे बठे खेत घणा ही है। हाँ। जका खेत रे मायने थारे ऊंचो माळो बणाई देऊं। अरे। अरे पण 18 माळा भी घणो ऊंचो माळो घाल देऊं। हाँ। ठेठ आभा रे छेक। अरे। अरे जदीज तो भाई कहनी। हाँ। के आम आदमी रे मायने ठिकाणा वाला आदमी रे मायने ओज तो फर्क हुया करे। अरे। अब कंवर साहब लड़की ने डोढू बातां करे। हाँ। तो इण बगत कंवर साहब री जीभ रे मायने जाणे 10-10 नवी जीभां फूट गई है। अरे। खेत री माठ माथे तो वारू एक बोल ही निकलियो कोई नी। हाँ। बोलणे ही भूल गा हा बिक जा अपणे हरेंद्र जी। हाँ। पण आ खेत री रुखाळण आपणे राणी। अरे। अरे भणवारी आपणे कु भणते ही बा तो एकदम अबला वेगी। अरे। क्यों बाद में स्त्री बण गई, पहले जो लड़की ही चावे जो कर सकती ही। हाँ। और आपणे कु खेत री रुखाळण आळी राणी। अरे। अरे राणी बणते ही अबला हो गी। अब उणो माथो घरणन घरणन आपणे कु घरणाटी खावण लागो। अरे। अर देखर बोली, कंवर साहब, वो तो बगत बगत रो फेर है। हाँ। घर वाळा जाणे म्हारूं किण भोरो आटो हादियो। अरे। जको जोश बघारता, अर कंवर माथे रीस करता, एड़ी काई है। हाँ। के उणो कंठ रेस नाखे। अरे। पण लोक लाज रा डरूं वा आपरे हाथां रे माथे काबू राखिया। अरे। लड़की ने रीस तो घणी आई हरेंद्र जी। हाँ। जे मन रे मायने जची के कंठ रोस दूं, पण भाई वो काम हमें कर सकां को नहीं। क्यों आपां चौरिया में फेरा लिया हां, पति परमेश्वर बराबर हुया करे है। अरे। तो कंवर साहब री जीभ हूं मती बोल आपणे कु बरसता हा। हाँ। अर कवो बाजरी रा उण खेत रे मायने। अरे। अर जीभ चालती थारी कतरणी चाले ज्यूं। हाँ। कंवर साहब कियो, हमें काई हिंदूर पी लियो? अरे। के कंठ चिपगा? हाँ। अर कंठ चिपगा वे तो हालो खेत रे मायने जो पाछा खुल जावे। अरे। अर कंवर साहब कह्यो, देखो बुद्धिवान लोगां रे मायने, हाँ। अर अनपढ़ लोगां रे मायने ओ ज फर्क हुया करे। अरे। अर थारी अकल बठे कांकड़ में ज चले, अठे महल में चले को नहीं। ओ ज तो पढ़िया लिखिया रो अनपढ़ रो फर्क है। हाँ। अब आपने तो बतावे पढ़िया लिखिया। अरे। अर कंवराणी सा ने बतावे अनपढ़, इण प्रकार ओळबा देवे। अरे। तो आपणे कु हरेंद्र जी कंवर रो एक एक बोल उणरे काळजा रे मायने गोफणिया रे समान भटीण पड़तो। अरे। पण वा जोर काई करती। हाँ। अरे जलम देई पाळ पोसण मोटी करणिया माईत ही जद ओ बदलो हादियो। हाँ। तो पछे बा किण आगे जोर करे, किण आगे जान को कहे। अब कंवर साहब री बात रो जवाब देवणो ही उणने आछो लागो को नहीं। अब मिनख रे वास्ते आपणे कु जीभ हूं कीं बोलणो ही सिरे बात नी ही। अरे। अरे मिनख रा कस पिछाण तो उणने आचरण ज हुया करे है। हाँ। अरे ऊंधा कामां ने जीभ सूं। अरे। अरे संवारे जको ऊंधा कामां ने हवा कर देवे। हाँ। अरे इणो ही जो वांरो भूंडापणो मिट जाया करे। अरे। तो कंवर साहब रो गर्व गुमान उणसूं छानो नी हो। हाँ। अर कंवर साहब ने आपरे स्वभाव और आचरण रो भरम वे सके। हाँ। पण कंवराणी ने धणी रे अरे। अरे सब बातां रो बीने ठा ही, उणने कोई भरम हो को नहीं। लड़की ने ठा ही गाल मांय ताकत कित्ती है। हाँ। और खेत री माठ माथे भिड़ते ही तो बा बांरी अर खरा खरी ओळख तो करी ली कंवर साहब री। हाँ। उणने कंवर साहब री विष भरी बातां बिचे अरे। अर माईतां री समझ रो घणो पछतावो आयो कि काई देखन म्हारो ब्याव करियो। हाँ। जद माईत ही भाई बेटी रा बैरी बण जावे, अरे। तो पछे परया मिनखां सूं काई आपां आस राखां हां। हाँ। अन राजा रा कंवर सूं अर सनमन करण रा गुमान रे मायने वे इता आंधा वेगा। अरे। के बेटी रा झरता आंसू ही बांने निंगे आया को नहीं। अब लड़की नीची धूण करिया अर साथणियां री भोळप रे माथे विचार करती ही। अरे। तो कंवराणी जी आपणे कु अबोली हाँ। रेवण रे मायने ज आपरी कलावण अर आपरी भलाई समझी। अरे। लड़की हो ज्यूं हमें ए बोले ज्यूं आपां बोलां पति पत्नी जणा तो मामलो रासो और हो जाई। तो कंवराणी अबोली हाँ। अरे रेवण सूं कंवर साहब री कलावण री कीं मोळी पड़ी। अरे। कंवर साहब हो ज्यूं री इतनी डोडी डोडी बातां फेंकी आपां, पण कंवराणी जी तो बोली कोनी। हाँ। अरे वो आ सोच परो राजी वियो। अरे। के वा लारली बातां रो होच करे, पिछतावो करे मन रे मायने, भाई कंवर साहब ने यूं नी बोलणो हो खेत रे मायने। हाँ। कंवर साहब होचियो भाई लड़की नी बोले नी। हाँ। जठूं आ लारली बात रो पिछतावो करे। अरे। के पहली बार कंवर साहब खेत में सूर रे लारे आया न आपां हेजा पेजा बोलन काम गलत करियो। हाँ। तो कंवर साहब ने एड़ी अणचींती अरे। अर जीत री आस ही को नहीं। अर आपणे कु वो जाणतो हो। हाँ। के उणने पाधरी सणक करणे मायने कीं वगत नी लागेला। अरे। पण आ तो हाव बिल्कुल गरीबणी निकली। हाँ। कंवर साहब होचियो खाली खेत में ज जबान चालती लड़की री तो। अरे। अर मेल में आवती है तो एकदम गरीबणी बण गी। तो वा पहला ब्याव करण सारू फगत हाँ। अरे इण बात रे वास्ते हुंकारो भरियो हो। अरे। के ठीक ब्याव री रात ही। हाँ। अरे आपणे कु छोकरियां ने अरे। अरे दुआग देन साथियां रे साथे देश ढळ जाणो है। हाँ। कंवर साहब ने री कांई ही? अरे। के खाली शादी शादी करणी लड़की रे हाथे। हाँ। शादी कर दवाग दे परो। अरे। अर आपां तो आपणे हाथियां रे हाथे पाछा आपणे आया जठे आपणे देश ढळ जावां। अब हगळी उमर उणरा नांव ने। अरे। अरे बैठी बैठी आ लड़की छो कूखती जको आपणो बदलो आ जाई। हाँ। अरे आप ही हगळा रूप रो मद नी जको खतम हो जाई। अरे। अरे इण बावळी ने कांई ठा के राजा रे कंवर सारू रूप रो कोई टोटो नी है, हाँ। ना लुगायां रो टोटो है। अरे। अरे पग झालन अरड़ा अरड़ा लाडे, हाँ। तो ही मैं इने बख्शूं को नहीं। मत ही हार मान ली। हाँ। अरे जका ने पहली कीकर हरावां। अरे। अरे खुद री हार ने भूलणे वास्ते ही तो वो अर सनमन करणे वास्ते कबूल हुयो हो। हाँ। पण इण कामणगारी ने तो हगळा छळ छंद आवे है। अरे। बिना बोलिए ही उणी अकल अर भंवाई दीवी। हाँ। अर आ भाई कोई लुगाई है के सगत है? अरे। कंवर साहब ही आपणा कूं कळकटे आयोड़ी। हाँ। अरे खीज आपणा कूं बींदणी रा मन सूं ठांडी पड़गी। अरे। अन वो उणने पाखती अर मिठास रे सुर रे मांयने कंवर बोलियो। अरे। के वे अबे लारली काल रो इतो पिछतावो करण री हाँ। जरूरत नी है। अरे। कंवर साहब होचियो आ लारली बात रो पिछतावो करे। हाँ। कंवर साहब ऊभा वे परान कियो, कंवरण सा, इतो पिछतावो मत करो, भूल मिनख कूं ई वे। अरे। गलती मिनख कूं ई वे रे भाई, असंधा म्हे अर असंधा ई थे हा। हाँ। अर म्हां तो शिकार रे लारे आया घायल सूर रे। अरे। अर थारे खेत रे मांयने बड़गो रे भाई, चार बूंटा भांग दिया अर म्हारे ही कोई घोड़ा रे पगूं चार बूंटा भागा वेला। हाँ। और धणी रो जीव वे भाई, खेत में नुकसान वे, अरे। जणा केड़ा भी सहन वे को। अरे। तो अगर हुयो ज्यूं वेगो, आप इतना कळजळ मत करो। हाँ। अर इतो पिछतावणे की जरूरत को नहीं। अन अबे लारली है नी। अरे। काल रो इतो पिछतावो करणे री जरूरत नी है। अरे। अरे घणी घणी तेवड़ ने ओ ब्याव कबूल करियो हो। हाँ। पण हमें हगळी रीझ है नी जको निरर्थक है। अरे। हमें खीज करने में कंवर साहब कियो, मने ठा पड़ गया, हमें थारे माथे री करना कोई मतलब को नहीं। अरे खेत आळी बातां नी। हाँ। जको तो लपर चपर उठी करती तो, अर थारो तो भाई है नी जको खेत हो। अरे। अर खेत में लपर चपर करती बे बातां अलग ही। हाँ। ठीक है नी? अरे। अर आपणा कूं लागन भाई झड़ जावे, इणो कांई ठा पड़े। हाँ। पण एक बात रो तो म्हारे जवाब देवणो ही पड़ेला। अरे। के जे वां दोनूं गोपणियां सूं अन एक म्हारे लाग जावती तो केड़ी वेती? हाँ। कंवर साहब के एक बात रो जवाब देणी पड़ी, थां दो ही गोपण भाई। अरे। दोनों में दो म्हारे साथियां ने घोड़ा नीचे हिरका दिया। उण जगह होचो जे अगर गोपणियो म्हारे पुटबड़ा में लाग जावतो, तो कंवरण सा कांई वेतो? हाँ। आ बताओ। अरे। अरे होठां आयोड़ा जवाब ने कंवराणी सा पाछो घिटगी। अरे। उणीज पलक उणने बात तो जबर उकली ही। हाँ। पण मन में होच्यो कंवर फेर वाद करी। हाँ। अरे वाद करणो है जको सही को नहीं। अबे बूकिया झाल। हाँ। अरे पूछ्यो, बता तो खरी, वो गोपणियो जे म्हारे लाग जावतो, तो कांई वेतो? अरे। के कंवराणी सा एकदम तणकारो दे। हाँ। ए नरेंद्र जी हाथ छोड़ायो है। अरे। अर माथो ऊंचो करन बोली के वेतो फेर कांई? हाँ। जको बां घुड़सवारां रो मामलो हुयो, बो ही थारो वेतो। अरे। रामपुर रो सीधो टिकट। अरे। अरे मने आज रो तो ओ, अर कुदिन देखणो नी पड़ती, मैं तो खुद पीसतो हूँ के बा बेचारा हाथला सेवादारां रे लागी गोपणी। हाँ। ज्यूं थारे लाग जावती तो नी तो ब्याव वेतो। अरे। अर ना आपां अठे मेल रे मांयने दोनों ही जणा हाथी करने एकठ वेता। हाँ। अर ना मने थारा ए डोढ रा बोल हुणने वास्ते मिलता। अरे। लड़की कह्यो, मैं तो पिसतो हूँ। हाँ। जे लाग जावतो नी तो ठीक रहतो। अरे। अरे म्हारो जमारो इण विध बिगड़तो को। अरे। जे एड़ी ठा वेती नी, तो मैं उठे ही चूकती को। अरे। पण भाई के नी, अब पिसतायां कांई वे, चिड़ियां चुगगी खेत। हाँ। अर हापे करण भाई करम फोड़। यो। अरे दिवाळो, अरे आपणे कूं बड़ो वेतो ही जिण भांत अरे। लुकियोड़ो अंधारो सागी प्रगट वे जावे है। हाँ। उणी भांत आ बात सुणते ही कंवर साहब रो तो मुंडो काळो मिट पड़ यो। कंवर साहब कियो रे, आ कांई आपां जाणां का मन में पिसतावो करती वेला। हाँ। इने तो अजी आत्मा में इतनी रीस है। अरे। अरे उणरा अंतस रे मांयने खेत वाळो आपणे कूं चापड़ियोड़ो। हाँ। अरे डर कंवराणी जी री बात सुणते ही जाणे हगळी मेड़ी रे मांयने चोड़े हो गया। पहले तो कंवर साहब मन में राजी हा। हाँ। के म्हारूं डरता पकड़ता ओ काम हुयो। अरे। अर पछे लड़की री पाछी आपणा को आवाज अन बात हुणी। हाँ। हुणतां ई कंवर साहब री तो एकदम बैटरी नीची बैठ। अरे आंखियां आडी अंधेरी छायगी है। अरे। अरे घी रे दिया ऊं बारे धुआं रो आपणा को काळो घोट दिखण लागा। अरे। अरे उण सूं उठे आपणा को ऊभ नी आयो को नहीं। कंवर साहब जो हरेंद्र जी थर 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 धूजते पगां। हाँ। अर वो नीठ पिलंग तई पुगो हो। अरे। अरे धप आपणा को ईस माथे बैठ ने। अरे। अर वो ऊंडो तीन चार बार मन रे मांयने विचार करियो। हाँ। अर आपणा को अमी रा गुटका भरिया। अरे। अर आपरे ही हाथां हाथ फेरने। हाँ। अर अटकता सुरां रे मांयने बोलियो कि मैं बहुत बड़े जांगळ प्रदेश रो राजकुमार हूँ। अरे। अर ब्याव वेणो कोई मामूली बात है को नहीं। मैं एक बहुत बड़े प्रदेश रो राजा हूँ। हाँ। और थारी बात तो अरे। अर नी फिरगी। अरे। जको इण संजोग ने थूं भाई है जको नाकुछ जाणे। हाँ। कंवर साहब कियो, ले कंवराणी सा, थाने जिण बात री ठा है को नहीं। थे एक आम घर रा लड़की और मैं एक देशपति राजा हूँ। अरे। आ बात कम में, आपणी हाथे ब्याव हुयो जको थाने मन में तो कीं कोडी को नहीं। अन कंवर साहब कियो, करम तो म्हारा फूटा। हाँ। जको भाई थारे आई परो ने अठे घरे तोरण बांधियो। हाँ। अरे मने तो परणी थी जकी राणी वेणी। अरे। भाई कठी परणीज लावतो जकी म्हारे तो राणी ज वेती। हाँ। पण थारा सूं अतले वो जोड़नो जको अरे राजकंवर तो भवे ही नी वेतो। अरे। मने ठा थारे अठे परणीजतो जको थारे जोड़ी रो जी वेतो, पण राजकुमार हाथे थारो ब्याव पछे को वेतो को नहीं। जणा वा बीनणी जवाब दियो। हाँ। के राजकंवर नी होणे रे कारण वो अर अवस करणी मिनख तो जरूर वेतो। अरे। मने जको परणीजतो नी दूसरो, हाँ। कांई ठा वो राजकुमार तो नी वेतो, आडे घर रो टाबर वेतो, पण मिनख जरूर वेतो। अरे। आपरे मांयने मिनख आळो मिनखपणो है को नहीं। अरे म्हारी निजर में राजकुमार बिचे मिनख घणो अच्छो और बहुत अच्छो मान सम्मान होया करे। अरे। पण के नी भाई अपिस्ता वे कीं को नहीं। वेणी जको तो वे खूटी। हाँ। अरे अबे तो भाई वेणी है जको होगी, अबे नी वे। हाँ। उण रो बिरथा सोच ही करणो मतलब को नहीं। अब दोनां रा ई करम है जको भाई फूटणा हा जको तो फूटगा। हाँ। अर हमें कीं कारी लागे को नहीं। तो कंवर साहब टाबर री गळाई आडो लेवता। हाँ। अन वे ज्यूं आपणा को बोलिया। अरे। के थारा करम थोड़ी फूटा है। हाँ। थारे जेड़ी 353 मैं परणीजन लियाऊं नी। हाँ। तो ही म्हारा ही ज करम फूटे, थारा करम थोड़ी फूटे। अरे। अने म्हारे कानी सूं। हाँ। इणी पलक थने दुआ समझ ले, मैं थने लुगाई राखन परोटूं को नहीं। अर खुशी मान अन चाहे राजी वे। अरे। अर हली करी तो घाणी रे मांयने घाल अन पिलाई दूंला। हाँ। हगळा रूप रो कादो है जको 1 मिनट में ही हाथी रे पग रे हेठे कढायो। आ कंवर साहब ने रीस आई हरेंद्र जी। अरे। अन बीनणी कयो, इतो तेवड़ रे मांयने ही। अरे। तो पछे चंवरी री जागा होळी ज रोप देणी ही नी। हाँ। अन मने मरण रो डर नेड़ो आगो ही है को नहीं। आ बात खुद मौत अच्छी तरह जाणे, मैं मौत नी डरूं। हाँ। पण जे आज री रात ही थाने अर दुआग देवणो हो तो पछे परणीजणो छो ई क्यूं करियो? अरे। अर म्हारूं अतरो भी के वास्ते जोड़ियो? अरे। आ कंवराण देखन बोली, भाई, अतले वो जोड़नो तो थारे हाथ री बात ही नट जावता, कोई मैं परणीजूं कोई नी। अरे। पण अबे छोड़णी थारे हाथ री बात लड़की कियो है को नहीं। थे होचो कि हूँ परणीजन दवाग दे परी न छोड़ दूं। हाँ। बे बातां अठे काकड़िया कंवळा है को नहीं। पण राजा रा कंवर सूं। हाँ। अन एड़े न्याव री भाई आस मैं अर करूं को नहीं। अरे घाणी रे मांयने पिलावण सूं तो एक दिन रे मांयने। हाँ। एक री ज मौत आ जावे, वो तो मरणो होरो है। अरे। पण दुआग देन छोड़ दे नी, बा लड़की पल पल मरती रेवे नी, वो मरणो आंकी दोरो है। हाँ सा। आ लड़की कयो, कंवराणी देखन बोली, कंवर साहब, घाणी में घाल पिलान खत्म कराई दो, तो वो तो भाई 5-10 मिनट ही जीव तड़पे। अरे। अरे हाँ, निकळ जाए, वो तो मरणो हाँ होरो ही जाए। हाँ। अने पण ज्यूं छिन छिन भाई आपणे को। अरे। अरे मने मौत हूँ आपणे को मोळो मत कराओ। हाँ सा। न्याव और मिनखीचारा री बात ही। अरे। जको तो मैं थाने कह दी। हाँ। इण बात सारू हाथा जोड़ी नी करूं। अरे। ना थारे पगां पड़ूं। हाँ। अरे एड़ो मैं ऊंधो काम कीं करियो को ना है। बेजा काम करने री माफी मांगण ने ही तो मने हाँ। आ लाज आवे है। अरे। लड़की कियो, मैं कोई बेजा काम करियो ही कोनी। हाँ। खेत में उजाड़ करे जकने ओळबो मिनख ही देवे, ओळबो ही मैं दियो। अरे। अर थां पाछी म्हारी कड़ावण उतारण रे वास्ते थे को ब्याव करियो। अरे। तो आ तो कड़ावण ही रे हर कोई उतरे को। अरे। ठीक है नी? हाँ। अरे पण बिना कसूर करिया म्हारा सूं कसूरवार माडे नी बणीजे। अरे। आ कंवराण देखन बोली, मैं नी कसूर हूँ जको नी कसूर ही रहूं। हाँ। थे होचो के पग पकड़न हाथ जोड़न गलती मांग लेन के साहब यूं मत करो, दवाग मत दो। हाँ। तो मैं पगां पड़ने वाली लड़की मैं ही हूँ को। अरे। आ कही के अपने को हरेंद्र जी तो कंवर साहब तो। हाँ। अरे पूठो मुंडो कर। अरे। अरे देखने बोलिया घाणी ने। हाँ। अर कह नी भाई धणी ने बेराजी करणो ही। अरे। अरे लुगाई रो सबसूं लांठो कसूर हुया करे। हाँ। कंवर साहब कियो, थूं कांई कहे के मैं कसूर नी करियो? अरे। तो कंवराणी ने कियो, लुगाई रो हेंगो मोटो कसूर होई जबे धणी ने नाराज नी करणो। हाँ सा। धणी खुश रेवे जणे उण वास्ते जिंदगी में सब बात री खुशी रेवे। अरे। और धणी जिण टाइम में नाराज हो जावे नी, उण टाइम में स्त्री रे अमल लेणो चेरू धकी नु राम रूठ गियो। पण मैं तो फगत थारो धणी। हाँ। अर आपणे को धणी नी। अरे। अन राजा रो कंवर ही हूँ। हाँ। मने ओळो देवणा सूं बत्तो फेर कांई कसूर है? अरे। राजकुमार कियो, धंधा थारे पति रे हाथे हाथे मैं एक राजा रो कंवर भी हूँ। हाँ। और म्हाने अवड़ो देवे नी। अरे। बो ही आपणे को बहुत मोटो कसूर हुया करे। अरे। अरे थने छोड़ण री मनसा सूं ही मैं थारो हाथ झेलियो हो। हाँ। मैं कोई थारा तो उम्र बीतावण वास्ते थोड़ी हाथ झेलियो। अरे। थने सबक सिखाणे रे वास्ते हाथ झेलियो। हाँ। और सरू पोत नी बोलण रे कारण मैं आ समझ री भूल करी। हाँ। के तू पिछतावो करे, तू ऊभी री नी वातां कन कस देर। अरे। मैं तो जाणियो बिचारी मन में पिछतावो करे, भाई कंवर साहब ने गलत बोल कह दियो। हाँ। बाकी आ म्हारी भूल ही। हाँ। अर इण भरम सूं मैं तने माफ करण रो अर मना घणा विचार ही करियो हो। अरे। पण थारे लखणा मुजब तो थारो रूप और जोबन है नी। हाँ सा। जको भाई हुळो लागन सिब सिब खूटे नी। अरे। जणा जाय परो न थारो काळजो और थारो गुमे जे जको ठाणे आवेला। अरे। आ बातां कही हरेंद्र जी तो कंवराणी ने रीस तो एड़ी आई। अरे। के वा कंवर साहब री जीभ खांच ले। हाँ। पण मायतां रा बात रे आगे। अरे। अरे एक ही दिन रे मायने केड़ा भंवर जाळ रे मायने फसगी। अरे। नी तो घरवाळा उणरी मर्जी सूं ब्याव करियो। हाँ। अरे नी कंवर साहब ही उणी मर्जी सूं अर छोड़न जावे। अरे। उणी खुद री मर्जी हूँ छोड़न जावे तो कीं कोई नी। हाँ। पण बिना मर्जी छोड़न जावे जणा मामलो कितो खराब है। अरे। अन आपणे को धरती सूधो नी। हाँ। अर पुड़िया रे बिचाळे वा कीकर हाबती रही। अरे। और आपरी जूण पूरी करेला। अरे। खेत री रुखाळी तो उणो जलम भाई आपणे को। अरे। अर जलम ही बिगाड़ दियो। हाँ सा। लड़की हो जरो केड़ो खेत रे मांई मिली न केड़ी रुखाळी कर दियो, खेत आळी रुखाळी तो म्हारो मूं तो जलम बिगाड़ दियो। अरे। अन कीं करणो धरणो उणने हाथ री बात री को। अरे। वगत रो आंकस के उणने। हाँ। अरे कंवर साहब रे मुंडे सूं ए बातां हुणनी पड़ी है। अरे। बाळपणा री माठ लांग अर जोबन री कांकळ रे मायने पग धरियो ही हो। हाँ सा। अर आ तो होच्यो बाळपणो छोड़ जवानी में पग दियो। अरे। अर देवती आपणो तो पग है जको खपचा रे मायने झील दियो। अरे पग तो ही बाळपणा री निडर, हाँ। निसंकोच उणरो साथ नी छोड़ियो हो। अरे। पण बाळपणा रा गुमे जागे कंवर पद री करड़ामण। हाँ। अर बापड़ी कांई चीज हुया करे। अरे। मिनख रो खोळियो धार। हाँ। अर आपणे को बिना कसूर हार मांगे। अरे। बो है जको लड़की कियो ढोर वे नी पशु। हाँ। उन्हें वो जीवणो है जको खराब है, उण जीणा में कोई सार को नहीं। उम्र तो फूल बिचे। हाँ। अर कह नी भाई भाटा री घणी बत्ती है। अरे। ठीक है नी? अर पण फगत बरसां रे मापे वो फूल री ठोड़ अरे। नी ले सके। अरे। अन बा घणो ही आपणे को सरब राखियो। हाँ सा। तो ही उणरे मुंडा सूं माडी एक बोल निकळ गियो। आ बोली, म्हारो गुमो आज ठाणे आवे हाँ सा। के नी आवे। हाँ। उणरी चिंता छोड़ दो आप। अरे। आपरा राज अर आपरा गुमे रो ईज ध्यान राखजो। हाँ। लड़की कियो, म्हारो थाने दिमाग ठा ई, आवे के नी आवे, बींरी थाने होच करणो को नहीं। आज री रात ही राज मने छोड़ अरे। और जावो। हाँ। तो आडी फिरण हाथ जोड़ मनावण वाळी मैं ही हूँ को नहीं। लड़की कियो, मैं इणी टेम जे भली मेल मूं रवाने मोनी। हाँ। तो ही पग पकड़ण वाळी मैं हूँ को नहीं। अरे मार्ग नी जाणता वो नी। अरे। तो भळे थारे हाथे अठूं आदमी मेल दूं थाने घर तक। हाँ। पण मेड़ी रो बारणो अरे। छोड़िया पहली म्हारी एक बात सुण लो। हाँ सा। के बिना कसूर अर आप मने डंड कई तरीके हूँ देवो। अरे। वा वाळी है नी। हाँ। रात म्हारो जलम ही हुयो को नहीं। भाई कसूरवार वे नी, वो तो हाथ जोड़े पग पकड़े, जो गुनो देवे वो गुनो ही भुगते। हाँ सा। पर लड़की कियो, म्हारो गुनो बताओ। अरे। गुनो बताए पहले मेड़ी में उतरणा रे को नहीं। आज रा नी बोल। हाँ। ए याद राखजो। अरे। के म्हारी कूख सूं जायोड़ा। हाँ। अर भाई थारे ही कंवर रे। अरे। हाथां राज रा अर माथा रे मायने जूता नी दिराई दूं। अरे। तो अगले जलम मने किणी राणी री कूख सूं हाँ। एन जलम मत मिलजो। अरे। लड़की काई कह्यो? हाँ। के मैं कहूँ ज्यूं म्हारी बात मान लो। अरे। हली करवण करन गया नी। हाँ। तो म्हारी कोख सूं थारो खुद रो पुत्र जायोड़ो। अरे। अर म्हारे पुत्र पाछा थारे ज माथा रे मायने अगर जे जूता नी मेलाई दूं नी। हाँ। तो मने थे स्त्री मत समझो। अरे। और आइंदा सूं जिंदगी में भगवान भले कदी अर मने राणी री कोख हूँ जन्म नी देवे। अरे। म्हारे वास्ते इणसूं लाटो कीं सराप नी वे सके। हाँ। पण भगवान नी करे। अरे। मने वो सराप पूगे। हाँ सा। आप आपरी निजरां जोई। अरे। एन पतियारो लियो। अरे। के जिण भांत म्हारा हाथ सूं छूटोड़ो गोफण हाँ। खाली नी जावे। अरे। उणी भांत लड़की कियो, म्हारे मुंडा हूँ निकलेड़ो बोल कदी खाली जावेला को नहीं। ए बातां करी, दोनों जणा रे अड़नी रीस आयोड़ी, अड़नी रीस आयोड़ी है। अरे। ए नरेंद्र जी, बातां बातां रे मायने कंवर साहब रे मुंडा हूँ एक आपणे को हकरी बात मती निकली। अरे। और कह्यो। हाँ। के तू मने भूंडो जाणे। अरे। जितो मैं कंवराणी भूंडो हूँ को नहीं। जे किणी दिन थारी आ बात हाची वेगी नी। हाँ। तो मैं 16 घोड़ा रो अरे। 54 रथ, होने रो रथ जुड़ाई। हाँ। अर गाजा बाजा रे साथे तने मनावण सारू आऊंला। अरे। अब कंवर साहब काई कह्यो? अरे। अगर म्हारो ही पुत्र थारे कोख हूँ जायोड़ो। हाँ। अर तू कह के म्हारे जबान हूँ निकलेड़ो शब्द कदी झूठो नी वे। अरे। तो आ बात करन तू मने बताई देजे। हाँ। अर मैं सोने रो रथ ले परो 16 घोड़ा जोड़। अरे। अर मैं खुद आन थारे पगां पड़ूं। हाँ। और थने मनाई परो। अरे। और म्हारे राजधानी गाजा बाजा रे ढोल रे हाथे लेन जाऊं। अरे। एन ठीक गोफणिया रे उनमानी। हाँ। अर उणरे मुंडा सूं बोल छूटता। अरे। अर आ कंवराणी बोली। हाँ। के मैं थारा सूं अरे। एन रूसणो करियो हूँ। हाँ सा। तो मनावण री बात छाजे। अरे। आ के मनावणे क्यों आवो? हाँ। मैं तो थारूं रियाणो करियो को नहीं। अरे मैं म्हारा हाथ सूं बारणो। अरे। अरे उगाड़। हाँ। एन राज वेगो सीधावो जकी बात करो। अरे। म्हारे ये आली बात है को नहीं। आ कही तो आपणे को हरेंद्र जी, कंवर साहब भी मना गना आपरे। हाँ। जीव री खैर मनाई। अरे। के वा उणरो हाजो हुरो। हाँ। बारे काढ़ दियो। कंवर साहब ने डर लागे मायने ज्यूं लड़की बोले नी। अरे। बड़ा रोब रा बोल हुणे ज्यूं कंवर साहब रो मायनूं काळजो धूजे के बड़ा महल में चोर रोळीजिया। हाँ। ए रात तो हारा दिन खेतां में रह गोफणिया चलावे, बे गोफणा दो हार बटीड़ लागा नी दो दोस्तां रे। अरे। घुड़सवार पड़िया बठी बो खेत में ही बड़गो। हाँ। कंवर साहब मन में होचे जे जीवता महल हूँ बारे निकल जावां नी तो लाख लाधा। अरे। अब उण टेम रे मायने घाटी रो हाँ। अर कंवर साहब, ओ जो आनी घाटी रो मिणियो रोस दागती। अरे। तो भाई इने पालणियो कुण हो? मेल में दोया दोई लोग लुगाई, आ कोई तीजो छोड़वणियो ही हो को नहीं। कंवर साहब मन मन में माळा फेरे, हे भगवान, जीवता नी, हाजा हुरा मेड़ी हूं बारे निकल जाओ तो ठीक है। अरे। अरे वो तो बारणा खुलता ही बोलो बोलो। हाँ। अरे कंवर साहब तो बोला बोला मेड़ी उतर गया। तो कंवराणी कंवर साहब सूं निजर हटाई। हाँ। अर आभे रे मायने ऊंचो जोयो। अरे। अर उणी वगत एक तारा रो उजास नी। हाँ। जको नी लींगटी आकाश रे मायने खींच। ये। अब खींचतो तारो टूट परो न अळगो जाय परो न पड़ियो। अरे। और तारो हलोप हुयो आपने को। हाँ। अरे लड़की मन में होचियो, वाह भगवान, वाह भगवान। अरे। शादी तो वेगी। हाँ। कंवर साहब रे न आपणे सवादा होगा। अरे। के जिण दिन तू आ बात हाची करन बताई, उण दिन तने होना रो रथ लेन मैं मारे राजधानी मनावणे वास्ते आऊं। हाँ। आ के कंवर साहब आपरे मेल हूं नीचा उतरगा है। अरे। और लड़की मेल रे मायने बैठी विचार करियो कि हे भगवान, हाँ। जो मैं शब्द, जो वचन कह्यो हूँ, अरे। ओ मारो वचन पार कराजे। अरे। क्यों के मारो कोई कसूर गलती नी है। हाँ। भाई खेत रे मायने आन उजाड़ करे जण गोफण बाईज गो। अरे। अर कंवर साहब रे दो साथियां ने लाग गई। हाँ। खत्म होगा तो बीने मायने मैं काई कर सकूं, आपरो खेत दुनिया रुखाळे। अरे। अर उण बात रो है जको मने इतो गुनो और इतो देवे, पण बिना गलती माफी मांगन पगां पड़ने वाली मैं हूँ को नहीं। तो देखो हरेंद्र जी, अब दोनों री जीवन जिंदगी रे मायने शादी तो वेगी है। हाँ। और लाखीणी रात ही जको शादी री पहली रात ही जको दोनों री बातां बातां में निकल। ये। अब आपने को रात में जको बातां बातां में निकली जणा और अठे दूजो भाग बात रो पूरो वेगो है। अरे। और कंवर साहब रो कंवरण सा री बात रो अगलो तीजो भाग आपां रिकॉर्ड करांला। हाँ। और उण भाग रो नाम है सोने रो सूरज। अरे। तो देखो आगे काई तो सोने रो सूरज उगेला और काई बात बणेला हरेंद्र जी। अरे। जको आपां इण बात रे तीसरे भाग रे माई सुणांला। अरे। तो राव जी हरीश स्टूडियो रा सब श्रोता ने आ ई कहणो, सब वीडियो लाइक शेयर करता रहिजो, कमेंट करन जरूर बताजो बात कड़ी लागी है। हाँ। और जांगल प्रदेश री मायने बहुत बड़ी रियासत रा कंवर साहब। अरे। जैसलमेर जिला रा आपने को लड़की ही। हाँ। और देखो वारे आगे जिंदगी में काई रचना बणी, काई बात बणी, इण बात रा बहुत भाग बणेला 8-10। अरे। आप सब पूरा सुणजो जणा आपने पूरी बात रो आनंद में आवेला। बहुत बहुत धन्यवाद पूरी बात सुनने के लिए।